मला, भाग जोग नी लेखा लौकर की बरा लागी हो, भाग जोग नी लेखा लौकर की बरा लागी। तो आयो बाबा बगरो, ई नम्है चाला आयो राड़ो रकसन लागे, नौर पूपन खोसा नू खोसरा की भाग जुगनी लेखा बिलचार अलग। और अन्ने नंजा की बरचकी रचा। अच्छा, तो बाजा वाला बरचा रहा तो और इन्ने तेर पूपन मेझर की भला भाग जोगनी लेखा लौकर की बरा लागी हो, भाग जोगनी लेखा लौकर की बरा लागी। नौर पूपन मेझर की भला भाग जोगनी लेखा लौकर की बरा लागी। अरे भला ददर पूपन मेझर की भला भाग जोगनी लेखा लौकर की बरा लागी। मतलब नम्है नौर पूप नू इवंदा शक्ति रई कि जब चैत महीना नू पुई दिरी, अदी ती पहले जे है सर्दी बुखार गुट्ठी रई, नौर पूप जब महरना शुरू ननी, तो अदिन नाम सास होअदत, तो नड़ी गुट्ठी भी पुंगी काली, जब परता ती, जब नौर पूप, जब झरिया नू मनी की बरई, अम्मन नाम ओन्दत, तो दवाई ही काम ननी। अगुनम नम्है सादरी नू डंडी पाड़दत। का फूला फूली गेला रे बान में चरे कदी, सरे बान में चरे कदी। फूला फूली गेला रे बान में चरे कदी। पुरखर ही बताबाचका डंडी हेके। अक्कुन तो सिरजाचका डंडी मल्ली। आ बेड़ा नू जे ईरका रहचा, जे मंजकी रहचा, अबड़ा कत्था नीम डंडी रूपे नम्है समाज नू उइकर रअनर, अदिन नाम पाड़दत की नाम प्रेरणा होदत, सिखरदत कि एन्ने नम्है पुरखर ही नियम कानून धर्म परंपरा रहचा, तो इदिनिम नमन खोजना की आगे होना रई। इन्ना ही उल्ला नू एन चितरंजन बाबूसिन बहुत बहुत आभार व्यक्त नन्दन, सुनील बाबूसिन, राजेंद्र बाबूसिन, इंद्रजीत बाबूसिन, इसन जे है जयमाला भगत रई, सरस्वती उराँव रई, नाम होरमा अगुवर, इसन इजको करनर होरमा बाबर, होड़ रोत की एन्नम नम्है धरम बिल्लिन दगोत की एसन ऊखा रई, असन बिल्लिन एन्ने गे कालोत, इवंदे कत्था बाते हुए गए कत्था इसन। जय धरम, जय चाला, जय सरना। चाला।